सबसे बड़े मुद्दा हे अवैध शराब के। अवैध शराब। तो वेदराम भैया के विचार हे, मोला कोनो करा टिकट मिले मत मिले, मोला समाज के सेवा करना हे, ये वो उद्देश्य लेके करथे। एकर सेती मैं वेदराम भैया के मैं सपोर्टिंग करत हंव। नान नान लइका मन बिगड़त हे, जुआ खेलत हे, दारू पियत हे, एला बंद करही। छत्तीसगढ़ के विकास अउ उन्नति अउ तरक्की ला अगर कोई रोकत हेवय, तो वो दारू हेवय। मैं तो कोई नेता नो हंव, जे मैं घोषणा करहूँ, मैं तो कार्यकर्ता हंव, मैं सेवा करहूँ। जुआ के कमा के लानत हे दू पैसा गरीब मनखे ह, अउ दारू पी के इहाँ झगड़ा लड़त हे, डौकी लइका निकालत हे, मारत हे, पीटत हे। देखो, सरकार कोई भी रहय, जो गलत हे वो गलत हे। हाँ, बेदराम बेटा हर चीज में आथे, हमर सहायता करथे वो। दुख सुख के लिए खड़ा हो जाथे बेदराम भैया। कई बार बिहाव काही चीज माढ़ गे हे, गरीब घराना हे, ओकर लिए काही मांग लेबो ना, तो बेचारा वो रहाय, झेल रहाय, दू पैसा वो दे देथे। त्रिस्तरीय पंचायत चुनाव चलत हे अउ पंचायत चुनाव में पंचायत चुनाव के का माहौल होथे, ओला जब अब देखत हन, त हमन प्रत्याशी मन से भी गोठ बात करत हन। बेदराम मनहरे जी हे, क्षेत्र क्रमांक 16 से खड़े हे जिला पंचायत में। क्षेत्र क्रमांक 16 सही तो बोले हंव भैया? हाँ, सही बोले। सही है ना? 16। रायपुर जिला क्षेत्र क्रमांक 16 से बेदराम जी खड़े हे, त बेदराम मनहरे जी से बातचीत करबो। भैया, प्रचार कैसे चलत हे? बहुत अच्छा चलत हे, पूरा मतलब क्षेत्र के आशीर्वाद मिलत हेवय। मोर बर तो कोई नया क्षेत्र नहीं है, मोर तो गांव है, घर है। ऐसे? हाँ। त यहाँ से अउ भी चुनाव लड़े आप मन ह? गाँव, यहाँ से चुनाव नहीं लड़े, यहाँ से बगल जेन तिल्दा ब्लॉक है, वहाँ से मैं हमेशा आज 25 साल से जनपद अध्यक्ष रहत हुए आए हंव। हाँ, हाँ। और पूरा ये गांव में मोर अभी मतलब 10 साल से मैं वोटिंग करत हंव। ये गांव मोर हे। भैंसा आपके गांव हे? हाँ, भैंसा मोर गांव हे। का बात, मतलब ये जो मौका मिले में गांव में ही बातचीत होवत नहीं? हाँ, गांव में ही बातचीत होवत हे। हाँ। त ये बताओ भैया, अभी तो बहुत नजदीक हे, अब दुए तीन दिन बांचे चुनाव, हाँ। कतना हो गे तैयारी? पूरा 100% तैयारी हो गे, जीत बस घोषणा बस बचे हवय। का बात हे। त लोगन मन के पास जब जात हव, त का समझ आथे, का मुद्दा सामने आथे, लोगन मन का शिकायत करत हे, लोगन मन के का मुद्दा हे चुनाव में? सबसे बड़े मुद्दा हे अवैध शराब के। अवैध शराब? हाँ, बहुत ज़्यादा अवैध शराब बिक्री होवत हे। महतारी मन से मैं बहुत ज़्यादा मिलत हंव। हाँ। अउ महतारी मन के एके मांग हे कि पूरा क्षेत्र में जो अवैध शराब दारू बिक्री हे, ओला टोटल ही बंद करवाना हे, ऐसे कहिके हाँ। ओकर मन के हे। अउ हमन ला कुछ नहीं चाहिए बोलत हे। ऐसे? हाँ, बिल्कुल, मतलब हमर महतारी मन के मांग हे सिर्फ कि दारू बंद होना चाहिए। मतलब जनता के साफ तौर पे कहना है कि यहाँ मतलब कोई भी समस्या नहीं है, जो समस्या है अवैध शराब के। अवैध शराब सबसे बड़े समस्या है। समस्या तो हेवय, हाँ, हाँ। ऐसे नहीं है, लेकिन सबसे बड़े समस्या है अवैध शराब के। हमन ला एती आना है का भैया? हाँ। एती आगे बढ़ जाता हूँ, हाँ। अउ एकर कारण ये हेवय कि रोड तो बनथे, सीसी रोड भी बन जथे, हाँ, हाँ। अउ भवन भी बनथे, रंगमंच भी बनथे, सब चीज होथे, लेकिन औलादे नहीं रही तो ये सब चीज के काय मतलब कहाथे? बात तो एकदम सही कहा। हाँ, हाँ। तो एकर सेती हमर महतारी मन हा अवैध शराब के हर जगह मांग करत हे कि बंद होना चाहिए पूरा क्षेत्र, हाँ। है ना? ये हमर दाई मन के मेन मांग हे। अउ सबसे बड़े अभी दिक्कत आवत हेवय, कई जगह देखे ल मिलत हेवय हाँ, हाँ। कि जगह जगह पानी के बहुत समस्या हेवय। पानी के? हाँ, पानी के बहुत समस्या हे। हाँ, हाँ। आज मतलब जो क्षेत्र में विकास होना चाहिए वो हो नहीं पा रहा है, ये है। ऐसे त जे गाँव जाथव, ऐसने माहौल हो जाथे लगत पूरा एकदम। हाँ। ऐसने पूरा माहौल हो जाथे। ये आप ला बताना चाहूँ, मोर जेन भैंसा में भंडारपुरी हे, हाँ, हाँ, हाँ। वहाँ में गे रहे तो कम से कम 1500-1600 जेन पूरा लोगन मन ह मोर स्वागत सम्मान करिस हे, तो मोर हाँ, हाँ। दिल गदगद हो गे कि ऐसे सम्मान, मतलब अतका प्यार, अतका आशीर्वाद, मतलब अतका दुलार मोला देथे। तो मैं पूरा क्षेत्र में जहाँ जहाँ भी जात हूँ, आप ला बहुत सारा वीडियो दे दूँ मैं, हाँ, कि बहुत प्यार और सम्मान, मतलब मोर क्षेत्र के मन ह देवत हे मोला। ऐसे आप मन लोगन मन ला का कहत हव, आप मन का देने वाला हो लोगन मन ला जीत के बाद में? जीत के बाद में मैं तो कोई नेता नो हूँ, जे मैं घोषणा करहूँ। मैं तो कार्यकर्ता हूँ, मैं सेवा करहूँ। जो भी समस्या रही, मोर तरफ से हल करे के पूरा कोशिश करहूँ मैं। ये मोर घोषणा हे। अउ मैं ह कोई नेता नो हूँ, मैं तो एकर मन के बेटा आंव, भाई आंव। और क्षेत्र के पूरा विकास में मैं हा पूरा योगदान दूँ। आप मन हा, अउ यहाँ सबसे बड़े दारू के मुद्दा हे, हाँ, हाँ। वोला मैं बहुत जल्द खतम करहूँ और बहुत बड़े आंदोलन करहूँ। ये पूरा छत्तीसगढ़ देखही कि यहाँ के आंदोलन ला। भैया, लेकिन आप मन हा अभी माइक में ही चेतावनी दे देथव आंदोलन के, आपके ही सरकार हे, आप मन एकदम आंदोलन। नहीं, देखो, सरकार कोई भी रहय, हाँ, हाँ। जो गलत हे वो गलत हे भाई। हाँ। है ना? मैं तो ये बोलथंव, चाहे कांग्रेस के सरकार रहय, चाहे बीजेपी के सरकार रहय, छत्तीसगढ़ में सिर्फ दारू बंद कर दे, न तो हमन ला 2 रुपया किलो चावल के जरूरत हे, न 1 रुपया किलो चावल के जरूरत, न 3100 रुपया धान के समर्थन मूल्य के जरूरत हे, न ही हमन ला। आज आप मन ह देखत हव कि गली गली में जेन दारू बिकत हेवय, आज हमर बुराई के जड़ हेवय दारू। आज बलात्कार होवत हे दारू पी के, आज डकैती होवत हे दारू पी के, चोरी लबारी होवत हे दारू पी के। आज हमर जवान जवान लइका मन ह एक्सीडेंट में खतम होवत हे। तो बताओ आप भाई कि दारू ही सबसे बड़े बुराई के जड़ हे। छत्तीसगढ़ के विकास अउ उन्नति अउ तरक्की ला अगर कोई रोकत हेवय, तो वो दारू हेवय। तो दारू ला ही सरकार ह बंद कर दिही। तो जइसे कि कांग्रेस सरकार रहिस एकर पहिली भूपेश बघेल ह, आज मतलब पूरा पूर्ण शराबबंदी करहूं कहे रहिस हे। हाँ, वो तो घोषणा करे, करे रहिस हे। ओकर जेन मांग में रहिस हे, लेकिन वो नहीं करिस। आज का होइस ओकर साथ, कतका सीट में सिमट गे, हाँ। आप देखत हव। आज मतलब छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ ह धान के कटोरा हे। छत्तीसगढ़ में आज आप देखव, पूरा लोहा के खदान हे। आप छत्तीसगढ़ में देखव, हीरा हेवय, छत्तीसगढ़ में मैंगनीज हे। आज छत्तीसगढ़ में देखव, कोयला के खदान हेवय। आज पूरा छत्तीसगढ़ में संपदा के भरपूर भंडार हे। आज आप देखो, सीमेंट के कितना बड़े बड़े फैक्ट्री हे यहाँ, सीमेंट के छत्तीसगढ़ ह हब हे। ऐसे कोई चीज नहीं हे छत्तीसगढ़ में, जे चीज में सरकार ह तरक्की नहीं कर सकय। लेकिन आज आप मन ह देखव कि हमर छोटे छोटे लइका मन ह, 10 साल, 12 साल के, हमर जेन बुढ़ापा के सहारा हेवय, हमर लाठी हे, वो ह टूटत जात हे। कोई एक्सीडेंट हो खतम होवत हे, कोई लड़ाई झगड़ा होवत हेवय, दुर्घटना खतम होवत जात हे। ऐसे कई सारा चीज हेवय, जब औलादे नहीं रही तो वो पैसा ला काय करबो, 3100 रुपया के समर्थन मूल्य ला काय करबो, अउ 1000 रुपया महतारी वंदन ला काय करबो। ये चीज ला आज सोचे के जरूरत हेवय छत्तीसगढ़ में। अगर आज हमन ला विकास अउ उन्नति अउ तरक्की करना हे, तो अपन आने वाला पीढ़ी ल बचाना हेवय। आज आप मन देखो, छत्तीसगढ़ के 10 साल, 12 साल के लइका मन ह अगर दारू के नशा में चूर होवत हे, आज सूखा नशा भी चलत हे, टेबलेट भी चलत हे। अगर छत्तीसगढ़ में नशाखोरी इतना बढ़त जात हेवय, तो आज आप मन देखो, आने वाला भविष्य हमर का रही। सरकार ककरो भी रहय, लेकिन जो सही चीज हे, ओला देखे ल पड़ही, बुराई के जड़ ल खतम करे ल पड़ही। आप मन ह देखत हव, आज पूरा छत्तीसगढ़ में हमर युवा मन ह कतका झन स्कूल जात हे, एला देखव। आज आप मन ह देखव कि हमर जेन बेटी मन ह के परसेंटेज हर स्कूल में जादा हेवय। अगर बेटी 20 झन पढ़त हे, तो हमर बेटा 10 झन पढ़त हे। जेन 12 साल, 13 साल, 14 साल में वो ह पढ़ाई छोड़ देवत हेवय। अब मैं बोलत हूँ कि बेटी बचाओ अभियान चलात रहिन ना, अब बेटा बचाओ भी अभियान चलाए ल पड़ही हमन ला, तब जाके हमर जेन छत्तीसगढ़ में जेन सपना देखत हन आने वाला पीढ़ी बर, हमर माननीय मोदी जी चाहत हेवय कि विकसित भारत बनय, तो मोदी जी के सपना जब पूरा होही, जब नशाबंदी होही, तब मोदी जी के सपना ह पूरा होही। अउ भारतीय जनता पार्टी ह हमेशा सब ला लेके साथ चलथे, गरीब, किसान, मजदूर, सब ला लेके साथ चलथे अउ सबके हित बर सोचथे। आज देखो, मोदी जी ह हर एक स्तर में काम करत हेवय। आज हमर जो तीर्थ स्थल हे, आज कितना भव्य बनत जात हेवय। आज हमर जेन आर्थिक स्थिति हे, कितना ऊपर उठत जात हेवय। आज हमर छत्तीसगढ़ का पूरा भारत के रोड ह कितना अच्छा बनत जात हे, रेल के कैसे व्यवस्था होवत जात हे, आज यातायात कितना अच्छा होवत जात हेवय, जहाँ आज आप मन ह देखव कि जहाँ हमर एयरपोर्ट नहीं रहिस हे, वहाँ छोटे-छोटे शहर में एयरपोर्ट होवत हे। 1 घंटा में तैं ह दिल्ली ल जाके आ सकत ह, 1.5 घंटा में। ऐसे मतलब व्यवस्था देखो कि मोदी जी कहाँ ले जात हे देश ला। तो ओकर बर हमर पीढ़ी जेन आने वाला हे, ओला भी मजबूत करना हे, तो अवैध शराब ला बंद करे ला पड़ही। अउ हमर सरकार भी चाहत हेवय कि धीरे-धीरे, धीरे-धीरे हमर सरकार भी चाहत हेवय, हमर विष्णुदेव साय जी के सरकार भी चाहत हे कि धीरे-धीरे हमन शराबबंदी करबो। आप मन ला बताना चाहूँ कि रमन सिंह जी के सरकार रहिस हेवय, तो कितना सारा भट्ठी ला बंद करिस वह, जो कांग्रेस सरकार में खुले रहिस हे, गांव-गांव में इहे हमर भैसम भट्ठी रहिस हे, ओला भी मोदी, मतलब रमन सिंह जी हा, भारतीय जनता पार्टी के सरकार हा ओला बंद करिस। काबर कि जब गांव में दारू मिलथे, तो गांव में आदमी हा 5 मिनट में जाके दारू पी के, एक पौवा पीने वाला चार पौवा पीथे। इहाँ से 20 किलोमीटर में अगर दारू मिलत हेवय, तो वो हा जब तक गांव तक आवत तक ओकर नशा पानी उतर जाथे। भूपेश बघेल जी बोले रहिस हेवय कि पूरा नशाबंदी करहूँ, ऐसे कहिके गंगा जल के कसम खाए रहिस, लेकिन ओला वो बहाना करिस हे हमेशा कि समाज ह बंद करय या दारू अगर बंद हो जाही तो पूरा मर जही, ऐसे कहिके। लेकिन आप देखव, कोरोना काल में 3 महीना बहुत अच्छा मौका रहिस हेवय, एक झन व्यक्ति नहीं मरे दारू बिना, एक व्यक्ति नहीं मरिस दारू बिना, अउ हर घर खुशहाल हो गे रहिस कोरोना में, अच्छा मौका रहिस। लेकिन भूपेश बघेल जी ला तो अब जानत हव घोटाला कतका करे हेवय दारू में, तो मैं ज्यादा नहीं बोलना चाहूँ ओकर। आप सब चीज ला जानत हव बहुत अच्छा से। अउ आज मैं अपन जिला पंचायत क्षेत्र में दारू ला पूर्ण रूप से बंद करवाहूँ, जो अवैध चलत हेवय गांव-गांव में। आज मैं तो हमेशा एकर विरोधी रहेंव, मैं तो नशा मुक्ति के प्रभारी भी हूँ, तो एकर मतलब अउ पुरजोर विरोध करके पूरा क्षेत्र में दारूबंदी करवाहूँ। अउ आने वाला पीढ़ी बर, जेन आज आप मन ह देखत हव कि शासकीय स्कूल ह बंद होवत जात हेवय, आज आप ला सोचे के जरूरत हेवय, हमन ला माँ बाप ला सोचे के जरूरत हेवय कि शासकीय स्कूल ह के टीचर मन ह परीक्षा दिला के पास होथे, सरकार के जब मेरिट लिस्ट म आथे तो वो ह कंपटीशन परीक्षा ला पास करथे, तब वो ह टीचर बनथे, योग्यता रहिथे। अउ प्राइवेट स्कूल में कोई भी 12वीं पास ला, 10वीं पास ला, अउ कोई भी ला उठा के आज ओला टीचर बना देवत हेवय। तो एकर बर भी जागरूकता आंदोलन चलाए ला पड़ही। जोन प्राइवेट स्कूल में माँ बाप ह अपन लइका ल भेजत हेवय, डिवीजन वाला ह अच्छा पढ़ाही, जोन कंपटीशन करके जेन पास होए हे, वो अच्छा पढ़ाही कि जेन 10वीं 12वीं पढ़े हेवय, जेन कंपटीशन में पास नहीं होए, तेन, है ना, वो अच्छा से हमर लइका मन ला पढ़ाही। एला समझे के जरूरत हेवय। आज हमन ला एकरो बर जागरूकता अभियान चलाए ल पड़ही। तो ये सब चीज बहुत सारा शिक्षा भैया, मोला तो ते सवाल करा नहीं दिया, सब कुछ ला एकदम बोल दे फटाफट। है ना? तो मैं आप ला बताना चाहूँ कि शिक्षा के, देखो, कोई भी समाज होवय, कोई भी गांव होवय, चाहे कोई भी व्यक्ति होवय, कोई भी मतलब समाज जब विकास अउ तरक्की के ओर आगे जाथे, जब वो ह शिक्षित रहिथे, जब समाज ह शिक्षित रहिथे, तो वो समाज के तरक्की उन्नति ला कोई भी नहीं रोक सकय। बाबा साहब भीमराव अंबेडकर जी बोले हेवय, शिक्षित बनो, फिर संगठित हो, फिर संघर्ष करो, है ना? तो बाबा जी के जेन बात हे, ओला समझे ला पड़ही, सब ला शिक्षा बिल्कुल लइका मन ला दिलाए ला पड़ही। यही आप के बीच के बात हेवय। भैया, हमन ना नगर निगम के चुनाव देखेन, अब्बड़ देखेन, लेकिन जो पंचायत स्तर के चुनाव होथे, बहुत कम देखेन, देखे ल नहीं मिलिस। ये पहली बार निकल। एमे जब पंचायत स्तर में जब चुनाव लड़थे, जब पंचायत स्तर में प्रचार करना होथे, तो एमे कैसे प्रचार प्रसार करे लगथे भैया, कैसे लोगन मन से मुलाकात करे लगथे? ये दे देखत हव, सब दाई मन बैठे हेवय, हाँ। हमर सियान मन बैठे पूरा भैंसा के। हाँ। आज हमन ह सबसे निवेदन करे ला आए हन कि हमन ला आपके गांव के बेटा हन, आपके गांव के भाई हन, आपके गांव के भतीजा हन, आपके भाचा अन, है ना, हमर इहाँ मामा भी रहिथे, चाचा मन भी रहिथे, हमर भाई मन भी रहिथे, हमर भतीजा मन भी रहिथे। तो वइसने हमन ह निवेदन करके अपन वोट ला मांगथन गा। ऐसे? हाँ। पूरा परिवार साथ देथे हो? हाँ, पूरा परिवार हमर साथ है भाई, पूरा। आप देख लू, रिजल्ट आही त भैंसा के, अउ पूरा क्षेत्र के रिजल्ट ल देख लू। हर गांव में मोर रिश्तेदारी, हर गांव में मोर सगा संबंधी, सब गांव में मोर समाज के है, सब गांव में मोर पूरा आशीर्वाद देने वाला भाई मन, सियान मन, मोर चाचा मन अउ मोर बड़े मन सब हेवय। कैसे गा, सब साथ हो गा? सब साथ हो? फुल प्यार मिला भैया। हाँ, फुल। मैं मतलब सोचे नहीं रहे हँव, जब चुनाव लड़े हँव मैं, 3 तारीख के लास्ट तारीख रहिस फॉर्म भरे के। मैं 3 तारीख के सुबेरे जब 11 बजे, 9 बजे सो के उठे हँव ना, तो सोचे कि अब जिला पंचायत लड़ लेना चाहिए। ये नामांकन के अंतिम दिन में? अंतिम दिन में। तो मैं 1 बजे जाके फॉर्म ले हँव अउ 1 बजे लेके, फॉर्म लेके 2 बजे मैं हा फॉर्म ला रेडी करके ऑफिस में पहुँचे हँव। 4 बजे मोर फॉर्म भराइस हे 3 तारीख के। मोर कुछु तैयारी नहीं रहिस हे अउ आज मैं एक चक्कर घूम के आए हँव। मोला अतका प्यार आशीर्वाद मोर क्षेत्र के, मोर मतलब सियान मन, दाई मन, महतारी मन देवत हे, तो मोर दिल ह गदगद हो गए हे अउ 101% मैं चुनाव जीतत हँव। अरे भैया, खूब खूब आप मन मेहनत करो। ऐसे हमन तब तक अउ लोगन मन से बातचीत करत रहिबो। तो हमन ह जो त्रिस्तरीय पंचायत चुनाव हे, गोठ बात करत हन लोगन मन से, जो लोगन मन हे तेकर मन ले भी गोठ बात करूँ। जय जोहार भैया। एती गोठा। दाई राम राम। इही गाँव के हरव? हाँ भाई, सकन। कैसे चला चुनाव, चुनाव तैयारी हे? हाँ, चलत हे, टूरा मन के देवत भैया। हाँ। मजा आत कि नहीं आत हे चुनाव में? अही मन बोलही अभी। कैसे चुनाव मजा नहीं आत हे? मजा आवत हे। मजा आथे चुनाव में? हाँ, मजा कैसे नहीं आही तो? है? हाँ, मजा आथे चुनाव में। हाँ। लोगन मन आत हे, अभी मुलाकात करत हे सबसे? हाँ, मुलाकात करत हे। ऐसे? हाँ। हाँ। देबो काबर नहीं? हमर गांव के नान नान लइका मन बिगड़त हे, जुआ खेलत हे, दारू पियत हे, एला बंद करही हम बिल्कुल ये सरकार में। ऐसे सबसे बड़े समस्या इहाँ का चीज हरे इहाँ? इहाँ का चीज हे? देख, दारू हे, जुआ हे, नान नान लोग लइका जुआ खेलत, अउ स्कूल ला सरकारी बनावत हे, नान नान लइका मन पढ़ावत हन, गरीब आदमी मन ह, तो बड़े आदमी मन तो पैसा पटा डरत हे। ऐसे सबसे बड़े समस्या दारू के ही हे। एती, एती, नीचे, एती माइक में बोलना दीदी। दारू ही बड़े समस्या हे। हाँ, दारू हे, जुआ खेलावत जगह जगह में बैठ, खार खार में खेलावत हे, नहीं मिलत त काकरो घर डाका खुसरत हे। जुआ खेल कमा के लानत हे, दू पैसा गरीब मनखे ह, अउ दारू पी के इहाँ झगड़ा लड़त हे, डौकी लइका निकालत हे, मारत हे, पीटत हे, वो अच्छा काम? मुहेल्ला मुहेल्ला में बेचत हे बेटा हमर गाँव। हाँ। का बोलत हो दीदी, आप मन हमको बताओ। गाँव कुछ काम खोल, सब रोज अइसने हवय, त सब झन ला काम मिलना चाहिए ना, सब बाहर से जात हे। समस्या का हे इहाँ गाँव के सबसे बड़े समस्या बोले? दारू जुआ भैया, सब झन बाहर जात हे। एती, एती आना, एती आना, एती आना। हाँ, हाँ, बता। 12-13 साल के लड़का मन दारू पियत हे, जुआ खेलत हे, वो सब बंद होना चाहिए। ऐसे? हमन यही चाहत हन। हाँ, हाँ, हाँ। अभी तो प्रत्याशी मन आवत भी हे, कहात भी हे, बंद कराबो कहिके। ओ सब जीतत भला ओसने बोलथे, कोई नहीं करे, सब खालसा हे। ऐसे? बंद करही ते दिन जानबो कि बंद करिस हवय। ऐसे जे दिन बंद होही ते दिन, सही सरकार खुलना चाहिए गाँव, तभे तो सब कमाही, तभे तो हे कर, रोजगार गारंटी बस ला खोल देते, तब कुछ कामे नहीं हे गाँव में। हाँ, का कहत दाई, बताओ। सरकार अब बंदे नहीं करते, कति जनता पी लेवेच करही का? ऐसे? हाँ, सरकार अपन कमा दे, बोला कहाँ चोरी हुआ? जिला पंचायत के चुनाव के हमन लोगन मन से गोठबात करत हन। ये भैया हे, कौन गाँव हे भैया तो? मोर गाँव भैंसा हे। यही भैंसा गाँव का? भैंसा गाँव के भैया। ऐसा, ये जिला पंचायत ले काकर माहौल हे यार यहाँ? जिला पंचायत के लिए वेदराम मनहरे जी के माहौल हे। ऐसे? हाँ। काबर वेदराम भैया मनहरे जी के माहौल? भैया जी का हे, यानी कि पहली कांग्रेस में जुड़े रहिसे, ओला कांग्रेस भी टिकट नहीं दिस। हाँ। ओकर बाद बीजेपी में जुड़िस हे, हाँ। ओला बीजेपी भी नहीं दिस। हाँ। तो वेदराम भैया के विचार हे, मोला कोनो करा टिकट मिले मत मिले, हाँ। मोला समाज के सेवा करना हे। हाँ, हाँ। ये वो उद्देश्य लेके करथे, एकर सेती मैं वेदराम भैया के मैं सपोर्टिंग करत हूँ। ऐसे? जी। का मुद्दा हे ए बार, लोगन मन का चाहत हे? लोगन मन के बीच में मुद्दा का हे? लोगन मन के बीच में यही मुद्दा हे, अवैध शराब, हाँ। घर घर बिचत हे और हमर स्कूल के शिक्षा और स्वास्थ्य के निर्माण के ही समस्या हे। ऐसे? जी। त बेदराम मनहरे जी कहाथे कि एला दूर करहूँ जब बन जाही त। बिल्कुल, मैं पद में बैठ जाहूँ तो शासन से निवेदन अर्जी करके जो भैंसा के समस्या है और साथ साथ ये समाज के दूर दराज के समस्या है, एकर मैं निदान करहूँ करके बोलत हे। ये नाम से विश्वास है बेदराम? पक्का विश्वास है। मोर नाम किशन लाल सेन है। हाँ। मैं यानी कि कम से कम 35 साल से राजनीतिक जीवन जुड़े हूँ। मैं बीजेपी के कार्यकर्ता हूँ और समाज सेवा हूँ। आज गांव में घर घर सेवा देता हूँ। मैं समाज के नाई जमात के आदमी हूँ, मैं सेवक जाति के हूँ मैं। ठीक है, ठीक है, अउ लोगन मन से गोठ बात कर लेथन। कर लो। ठीक है, कैसे गा, गोठियाहू गा? अइसने तो गोठियाना है, जैसे गोठियात हस। काय केहेस ते बाबा? बेदराम ला देबोन, जिला पंचायत बनाबोन, ऐसे हमर मन के सबके विचार है भाई। ऐसे बेदराम ला बनाहू? हाँ। काबर बेदराम ला बनाहू तो तुम? या बने आदमी हमर गा, हमर बीच के आदमी है। ऐसे? हाँ। काम बुता करथे तुंहर मन के? करथे गा, जो भी हमर काम आथे, हल समस्या ला वो ह दूर करथे। ऐसे तो जिला पंचायत में ए बार? जिला पंचायत में हम उहीच ला जितवाबोन। बेदराम मन। बेदराम ला। ऐसे? कैसे गा, सही कहात बाबा? सही बोलत गा। ऐसे? हाँ। काबर सही कहात हे, बता ते मोला थोड़ा सा। वो का है? हाँ, रुक जा, रुक जा, रुक जा। हाँ, बता ना। ले भैया। ये नहीं जाने भाई। हाँ, जय जोहार दाई। जय जोहार। हाँ, हेलो, जो हमार नहीं वाला, हेलो वाला। हाँ, ते बता, जिला पंचायत में काकर माहौल है यहाँ? एमा बेदराम के। बेदराम के? काबर माहौल है बेदराम के? ए सब गांव गांव दारू वारू बेचावत हे, तेला छोड़वाना है। लोग लइका मन सब बिगड़त हवय, भारी दारू पियत हे। हाँ। हाँ, 10 साल के लइका दारू पियत हे, 12 साल के लइका दारू पियत हे, अउ 200 के रोजी नहीं कमावत हे, 200 के दारू पियत हे, हाँ, हाँ। है ना? तो ओकर घर में खाना पीना हर चीज बर गरीब स्थिति है, तिकर मन के ई दारू में बहुत बिगड़त हे। ता हमला का है, ये जुआ बंद करवाना है, दारू बंद करवाना है, आय, अउ ये गरीब माहौल मन ला देखना है। जब जिला में बन जाही ता, सरकार बन जाही ता, हाँ। जिला पंचायत सदस्य बन जाही। हाँ, हाँ। तब का है, ये सब चीज ला बंद करही, है ना? अउ जतका हमर हे, हमर गरीब, हमर बेटी रोटी के शादी बर बिहाव, ये सब चीज के सहयोग करही। अब ऐसे नहीं करत हे कोई। ऐसे बेदराम भैया सहयोग करथे? हाँ, करथे, हमर दुख सुख में वो खड़ा होथे। दुख सुख में खड़ा होथे वो? हाँ। ऐसे? हाँ, हर चीज में हमर दुख सुख में खड़ा होथे वो। बने तबो, नहीं बने तबो, काहीं चीज बर ओला बला लेबो ना, त आ जाथे भैया। ऐसे मतलब कुछ पद में रहे चाहे मत रहे। हाँ, जो दुख सुख के लिए खड़ा हो जाथे बेदराम भैया। ऐसे? हाँ। हमला ओकर से, हाँ, अउ ओला वोट देना हमन ला जरूरी है अउ जितवाना जरूरी है। तो मत रहा है, वो बेचारा ना काहीं चीज बर ओला पुकारबे, बुला लेबे ना, दे बात जैसे आए, ऐसे कह के, तो वो बिल्कुल आथे। अउ कोई चीज के लिए ओकर मेर गोहरा लेबे ना, मोर घर में जैसे हे, गरीब हे, ते ये हे कह के, ते हमार सहायता करथे। ऐसे? हाँ। सबके सहायता करथे? हाँ, सबके सहायता करथे। बोलो, बोलो, बोलो। हाँ। हाँ, सबके सहायता करथे, बलाथन त गद्दी पूजा रखथन तब आथे, अउ जनती में आथे, हर चीज में आथे। हाँ, बेदराम बेटा हर चीज में आथे, हमर सहायता करथे वो ह। ऐसे? हाँ। तो वो पद में नहीं रहिस हे, अभी तो विधायक वो कुछ नहीं रहिस हे वो। पद में नहीं है तब भी हमन पूछथन ओला, ओकर बिना हमर भैंसा में कामे नहीं होवय। वो ह, वो पद में नहीं है ना, तब भी करथे। हमर मन के आके बीच में खड़ा होथे अउ हमर दुख सुख में वो खड़ा होके। ऐसे तुहर मन के पहली समस्या रहिथे, कुछ रहिथे तो सबसे पहली तुमन ओकरे करा जात हो ऐसे? हाँ, ओकरे करा जाथन। समस्या रहिथे तो ओकरे करा जाथन, अपन हल करथे अउ कुछ मदद करथे। अउ एक बात अउ बतावत हूँ, ये जतका ये बने ना, हाँ, हाँ। कोन बने हे? सब विधायक बने हे, हाँ, हाँ। जिला ये हे बने हे ना, वो कोई, वो जीतत ला हो ले हे तहन बस, कोई कुछ नहीं। कोई अभी ये विधायक हे, तेमन ला कहाथस? कोई, हाँ, कोई काहीं चीज के बन भले गे हे, हाँ। अब दारू ला बंद करवातीच नहीं, हाँ। जुआ खेलत तेला बंद करवातीच नहीं, कुछ नहीं करवावत। गली गली में खेलत हे, घरों घर में जुआ खेलत हे, बस्ती में खेलत हे, खार में खेलत हे, हैं? तेला बंद करवाना चाहिए, हैं? दूसरा गांव के आवत भैया, कोई गांव का आवत हे, तब गांव का आवत, तब नहीं बोलत हे कोई भी है। ऐसे तो अभी बेदराम भैया के ऊपर तुम्हारा भरोसा है कि वो हाँ, ओकर भरोसा करत हन तबे बोलत हन। ऐसे बेदराम के ऊपर भरोसा है? हाँ, भरोसा करत हन तब बोलत हन भैया। ऐसे? हाँ। हर बार मदद करथे तुमन मन के कुछ? हाँ, मदद करथे तबे बोलत हन। ऐसे? तो एक बार जिला पंचायत सदस्य में यदि माहौल कहो, तो बेदराम के ही। जिंदाबाद। हाँ, जिंदाबाद। कैसे दीदी? हाँ, जिंदाबाद। काकर माहौल हे जिला पंचायत? बेदराम भैया के। बेदराम के ही। का कहते हैं? बेदराम के हे। बेदराम के ही माहौल। बेदराम के हे। हाँ। हाँ। ले ठीक हे दाई, तो अउ तुमन आती हे। गली गली में दारू झन बेचाना चाहिए, गली गली में जुआ न खेलना चाहिए। हाँ, हाँ, हाँ। हाँ। सब बंद होना चाहिए। लड़की मन के जैसे शादी बर बिहाव काही चीज माड़ गे हे, हाँ। गरीब घराना हे, हाँ, हाँ। हैं? ओकर लिए कहीं मांग लेबो ना तो बेचारा वो रहा, झेल रहा है, दू पैसा वो दे देथे। देथे, अब एती बनही त अउ दी। बहू बेटी नया नया आवत हे, चाहे पुराना हे, अब ओमन बेरोजगार बैठे हे, सब पढ़े लिखे हे, त जैसे कि बेदराम भैया अगर आगे जिला में, ठीक हे, त उकर लिए ना मतलब कुछ काम वगैरह, रोजगार मतलब रखना हे। ऐसे भैया इसने कहाथे? हाँ, हमन कहाथन। आप मन कहाथव? हाँ, हमन। क्या बोल रहा है? जल्दी आओ। भरोसा हे कि बेदराम आही त वो काम ला करही? हाँ, करही। हाँ, करही। हाँ भैया, भरोसा हे। हाँ। मतलब तुम्हारा पानी रेंगत हे दे, तेला बनाही, हमर गली में पानी रेंगत, तेला बिछल के गिरत हन, अउ हपटाइत के गिरत हन, तेला बनाही, नाली बनाही, बेदराम मतलब भैया। तुहर मन के सब समस्या में वो साथ रहिथे, ऐसे कि? हाँ, सब। नहीं? हाँ। ठीक, ठीक, अउ ठीक। ऐसे कहबे वो बने तबो, हाँ। अउ नहीं बने तबो, हमर दुख सुख के वो सहारेच। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अउ मैं ओकर बेटी आय, वो मोर बाप हे। का बात? काबर मोर चाचा लागे? हाँ, हाँ, हाँ। हाँ। मोर मइके परिवार के रिश्तेदार तको वो हा। हाँ। अउ वो हर ना मोर सबके, अउ सबके वो दुख सुख में वो खड़ा होथे। ऐसे पूरा गांव के वो सब, सुख दुख में सबके खड़ा होथे वो। हाँ। काबर खड़ा होथे? अपन ओला दया लग जाथे, खड़ा होथे, अपन समझ के, अपन एक हे करके समेट के चलथे बेदराम। सबला समेट के, हाँ दाई, बोलो। हमर गांव में दारू जुआ बिल्कुल बंद। हमर गांव ला सुरक्षित रखना वो भैया काम, तब तो विजय बनाबो। हमर गांव सुरक्षित रखी तब, अउ जो व्यवस्था होही तेला करही, नाली फाली बनाही, गांव में पानी वानी गिरत हे ओला थोड़ा संभालही, देखही, ओकर बात ला सब कुछ सब आदमी सुनही, त ये जुआ अउ दारू ला बिल्कुल बंद करवाना जरूरी, तभे सुरक्षित होही। तब बेदराम मनहरे तो कहाथे बंद करवा दूंगी। हाँ, त ठीक हे, ओला देबो हमन वोट कसम खा के। ऐसे? हाँ। कसम खा दे। ले, ठीक हे, ठीक। हाँ, बता, बता। कि जैसे कि हमन ह तो चल फिर सकथन, है ना? अउ जो विकलांग हे, जो बच्चा ह कमाए नहीं सके, ओकर निराशी भी नहीं बनत हे, ना ओकर लिए मतलब एहे नहीं होवत हे। त हमन बेदराम भैया से अर्जी विनती करत हन कि जतका विकलांग हे, दिव्यांग हे, जो बच्चा हे, तेकर मन के लिए कुछ ना कुछ ओला योजना निकाले के कोशिश करही। हाँ, ओतका अर्जी विनती करत हन भैया। सबसे बड़े ददा, हमर गांव के ये दारू अउ ये जुआ भइला कर दिही, ये बन जाही त जुआ वाला बंद करवा दे। दारू जुआ बंद। हाँ। जगह जगह लइका मन बिगड़त रही, पूछ मत। बिकट लइका मन बिगड़त हवय, नान नान लइका मन पियत हवय दारू। काबर मुहेला मुहेला में बेचावत हे दिन दहाड़े, मोर कोई नहीं हे कहिके, हैं? त 200 मेहनत करके आवत तुहुल दारू पियत हे, 100 मेहनत करके आवत तुहुल दारू पियत हे। अउ एती घर में आवत हवय तन घर में झगड़ा लड़ाई, दारू करवावत हे, हैं? त एकर से ना हमर गांव के दारू ला बिल्कुल बंद कराए अउ जुआ ल बंद कराए। अतका बार ओला हम हा ये जिला सरकार बनावत हे। पढ़ाई लिखाई में नहीं जा सकत हे। दारू के नाम से, जुआ के नाम से ना बच्चा मन भी नहीं जा सकत हे पढ़ाई लिखाई में। 9वीं 10वीं के लइका मन तको पिए है ना, तो ओला बिल्कुल बंद करवाना जरूरी है ना। गांव में आसानी से मिल जाथे दारू वारू। बच्चा हर तो भट्टी नहीं जा सके, खरोरा में ही भट्टी, यहाँ भैंसा में तो नहीं है। तो एकर नाम से ना गली में, गांव में जैसे भी बेचावत कोई भी जगह में, ओला बंद होना चाहिए। हमर गरीबी स्थिति में हन हम हा, है ना, गरीबी स्थिति में हमर घर में काहीं दुख सुख आगे, हम गरीबी स्थिति में हन, त हमर घर में जैसे जैसे हम तकलीफ में हन, ऐसे कह कहबे ना, त भले 5 नहीं 25 नहीं 5 देही, मगर हमर दुख सुख में खड़ा होत। हमन हा गांव में अलग-अलग लोगन मन से, अलग-अलग प्रत्याशी से गोठ बात करत हन। यहाँ पे पूरा भीड़ हे लोगन मन के, काबर कि यहाँ प्रत्याशी ह मुलाकात करे बर आए गांव में, त प्रत्याशी से भी गोठ बात करे हन। बेदराम मनहरे हे, बेदराम मनहरे जिला पंचायत रायपुर के क्षेत्र क्रमांक 22 से खड़े हे, क्षेत्र क्रमांक 16 से खड़े हे, त हमन बातचीत करे हन, लोगन मन से ही बातचीत करे हन। ये पूरा बातचीत कैसे लगिस, आप मन कमेंट करके जरूर बताओ।